नागी उकुणी मुंडी तो पाखर जदि थांती तो दुईटा गले दुईटा बजे दिके आस्ती बुझिले ता प्लीज लो टिके कहि दे प्लीज लो कोनला प्लीज लो टिके कहि दबुनी लय कविता सत्तरे लो तो सांगर और मोर भितरी भितरी प्राटली लबई जाईची हां लो सत कहूची हां परा हां लो कहि दबुनी प्लीज लो टिके कहि देलो हेलो तू जदि कहि देबु ताहले तते भी बुले बाग नेबिलो हां लो हेले हां सत कहूची परा प्लीज लो टिके कहि दे कोन कहि देले तो सर जाउची किलो कोन हला अबे छोड़ा हसुत कोन बे हाय दैया हला हसिबु तो दीटा गालर दीटा बदे दी आसीबी ए भाई तते कहनी मु फोन रे मो गर्लफ्रेंड साथ कथा होची हां हेलो ए जियो हेलो ए हाय दैया सेबरी नागी सिगान नागी तू कार करत की है नालो ना मु तते कहन मु फोन रे कथा होतली दयाकर माइंड करिवनी हला आओ ए भाउजो नमस्कार मु तम दियर राति की मिसी की पीबा तमर मर पियर ए भाउजो माइंड करिवनी हला मु मो गर्लफ्रेंड कथा होची हो चल अरे आउ गुड कॉल आसलानी हेलो अबे ओ भाई तू कोउडी अछु बे कोन हला बुलीबा को जाइछु अरे भाई हॉस्टल को काहे आसनु आजी कोन हला छुट्टी कर देछु अरे भाई तू जिकिरा कोन हला चा पानी अबे ना बिना मु तो सकाळे चा पानी करछि कोन कइलु चा पत्ती अबे तू कोन पागल टाकिबे अरे भाई मु चा पानी सकाळे करि आछि की ना कइलु श्रावणी श्रावणी ओहो और पचारछि हला आलो ए जो माने ए हॉस्टल रे के श्रावणी बोली पाठ पढछन की नहीं अरे भाई अब ए हॉस्टल रे के पाठ पढनांती कोन हला तू जाउनु तो आडे कहबो मत काहे डिस्टर्ब करछु बे तोर तो मांडू अछि मोर तो मांडू नहीं बे प्लीज रे भाई मु जीबिनी तू जा कोन हला ना मु जमा जीबिनी तू जदी आसीबो आसे नल मुच पळाई देखे कोन हला मु जीबिनी तू जा मु जीबिनी जमा जीबिनी तोर जदी जिबार अछि तू जा मु जीबिनी तोर तो गर्लफ्रेंड अछि मोर कोन गर्लफ्रेंड अछि की नार भाई मु जीबिनी से होटल को मते जमा जीव पय छने होबे अरे भाई होबो प्लीज रे मो कथा टिके बुझिवा चेष्टा कर ना मु जमा जीबिनी हॉस्टल को तू जाउनु तो आडे मते काई डिस्टर्ब करछु कोन हला हाय दैया मते काई डिस्टर्ब करछु बे अबे इडियट अबे तू इटी कोन करछु बे मु एटी लाइन मारछि तू थोड़ा कोडी अछि कइलो हैं अबे तो पछका नहीं देख को कानी आ तो पछका नहीं देख से बाड़ी अड़े अबे सेठी कोन करछु बे हैं हेलो अबे फोन रख अरे भाई मते डिस्टर्ब कर ना रे भाई मोट टिके बिजी रहछि हला मु जम्मा जीवनी हला अबे इडियट तू कोन पागल हे गनी कोन बे अबे मु पागल हो जाइछि कविता सब और पागल साबी मते मना कर देला तो सेहि में पूरा पागल हो जाइछि अबे मु आ जम्मा जीवनी से हॉस्टल को हला अबे इडियट अरे मो कथा मान पड़ला मोते उठे मने पड़ला रो तेरे दर्द का दिल का बाद रहा ये सब कुछ पागल है भूल गया कुछ याद रहा याद रहा अबे इडियट अबे मु तो कोन कहिथिली मो प्रिया श्रावणी को कहबा को कहिथिल ना तू आसी एठी कोन करछु बे अरे भाई अब तो गर्लफ्रेंड रो नंबर दे मु कॉल कर एटी डाकी दउछि हला अरे मु तो केते
ସୁଇଚ୍ ଅଫ୍ ଅଛି ସେଥିପାଇଁ ତତେ ମୁଁ ତା ଗାଁକୁ ତା କଲେଜକୁ ଯାଇକି ତତେ କହିବାକୁ କହିଥିଲି ମୁଁ ଜମା ଯିବିନି ତୋର ଯଦି ଯିବାର ଅଛି, ଯା। ଯିବୁନି ପ୍ଲିଜ ମୋ ଭାଇଟା ପରା ମୋ ସାଙ୍ଗଟା ପରା ପ୍ଲିଜ ମୋ ପାଇଁ ଟିକେ ଆରେ ମତେ ଟିକେ ହେଲ୍ପ କରିବୁନି ମୁଁ ଯିବିନି। ଆରେ ତୁ ତ ଜାଣିଛୁ ମୁଁ ଶ୍ରାବଣୀକୁ କେତେ ଭଲ ପାଏ ତୁ ଭଲ ପାଉଛୁ ନା ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ବେ? ଆରେ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ତୁ ଭଲ ପାଉଛୁ, ତୁ ଯାଉନୁ। ଆରେ ଶ୍ରାବଣୀ କହି ତତେ ମଧ୍ୟ ସେଟେଲ କରିଦେବି ରେ ହେଁ, ହଁ ବେ ସତରେ? ଆରେ ହଁ ନା, ତୋ କଥାରେ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁନି ମତେ। ଆରେ ସତ କହୁଛି ନା ଆରେ ସତ କହୁଛି ନା ଆରେ କହୁଛି ସତ ନା ନା, ମୁଁ ଜମା ଯିବିନି। ତୋର ଯିବୁନି ତ? ଯଦି ହଁ, ଆରେ କାହିଁକି ଯିବୁନି ମୁଁ ଯିବିନି। ପ୍ଲିଜ ଭାଇ ମୋ ସୁନା ଭାଇଟା ପରା नो चांस, ମୁଁ ଯିବିନି। ପ୍ଲିଜ ମୋ ପାଇଁ ଟିକେ ହେଲ୍ପ କର ନା ତୁ ଯା ରେ ଭାଇ ତୋ ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ ପାଖେ। ଭାଇ ଯିବୁନି ସତ କହୁଛୁ ଆରେ ପ୍ଲିଜ ଥରେ ଯା ନା ମୋ ପାଇଁ ଟିକେ ହେଲ୍ପ କର ମୁଁ ଯିବିନି, ପ୍ଲିଜ ମୁଁ ଯିବିନି ଯିବିନି ଯିବିନି। ତୋର ଯଦି ଯିବାର ଅଛି ତୁ ଯା ରେ ବାପା, ମତେ ବିଜାର କରନା। ଆରେ ଯିବୁନି ତୋ ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ, ତୋ ହିରୋଇନ, ତୁ ତାକୁ ବାହା ବି ହବୁ। ମୁଁ କଣ ଗିନି ବଜେଇବି? ଚିକିନି ଗିନି। अबे जा रे ବେଶୀ ଡ୍ରାମା ନା କରି ହଁ, ଯା ଶୀଘ୍ର କହିବୁ ଯା ହଉ କହି ଦଉଛି ହେଲା। ଆରେ ଭାଇ ତୁ କଣ ରାଗିଛୁ, ମତେ ମାରିବୁ କି? ଆରେ ମାରିବିନି ତୁ ପରା ମୋ ସାଙ୍ଗଟା ହଁ, ସତରେ? ହଁ ହଉ ହେଲା କହି ଦଉଛି, ଚାବିଟା ଦେ। ସଳା ସରି ଭାଇ। ଭାଇ ମାରିବୁନି ତ ତେଲ ପକେଇ ତ ହଁ ବେ ତେଲ ଅଛି ଫୁଲ। ହଁ ଟାଙ୍କି ହଉ, ଫୁଲ ଓକେ, ଅଛି ଯାଉଛି। ଶଳା ତେଲ ପକେଇବନି ସିଏ, ମୁଁ ପକେଇବି, ଟମାଟୋ ବି ମୁଁ ସେଟ୍ କରିବି। ଶଳା ହିନସ୍ତିଆଟା ଏଇଟା ବି। अबे जा बे ହଁ ଯାଉଛି ର। ତ ଗାଡି ତ ସେଇଥିରେ। ଶଳା ଆବେ ହେଇ ଷ୍ଟାର୍ଟ କଣ ହଉନି ବେ? ଆବେ ହେଇ ଷ୍ଟାର୍ଟ କାହିଁ ହଉନି ବେ? ଅବୟ ଯାଉଛି ନା ଦେଖିବୁ ଓ ଚୋକ ଦେବାକୁ ପଡିବ। ଆରେ ଭାଇ ଷ୍ଟାର୍ଟ କାହିଁ ହଉନି? और स्टार्ट करছে। अरे बेसी ड्रामा न कर जा যাଉଛି ର। ଏଥର ଯାଉଛି ହେଲା। ହଁ ବେ ହେଇଗଲା, ଯାଉଛି ନା। ତୁ ଏଇଠି ଥିବୁ, ମୁଁ ଆସୁଛି। जा बे सतरे मु श्रावणी आसीबे तो मो मन कहूछि निश्चय मो श्रावणी आसीबे कहीं कि ना आज हम ए हॉस्टल रे शेष दिन श्रावणी को